गोविंद के व्यवस्था में लगे हे। मेरे राम राज्य की कथा हे माता दी, जतका माता मन मोर बात ला ध्यान दो। बहुत समय हे, 1 घंटा का टाइम दिया संचालक महोदय जी ने। अउ हम राम कथा का एक परिचय या अहंकार नहीं हे, मैं व्यासपीठ पर बैठा हूँ। कहीं राम कथा में हमन ला बुलाथे ना, तो एको घंटा समय होही तो मोला बला भाई कथा। अउ तुमन 10-15 मिनट बलाबो अउ 3000 देबो कहे तो नो चांस, कोई एलाउ नहीं हे हमारा। ये रामायण ला गम्मत बना दिन ना यार। मैं किसी गाने वाले की तौहीन नहीं कर रहा हूं, कुछ भी गाओ, आनंद लो, लेकिन इस प्रसंग को भी अपने दिमाग में बैठा रहो। भाषा, बेटा हर बिगड़ जाए ले बाप ला सुधारे के काम हे, अउ बाप हर बिगड़ जाथे तो बेटा का सुधारना चाहिए। राम कथा प्रमाण देता है, अगर बेटा बिगड़ गया तो बाप का कर्तव्य है बेटा को सुधारो, अगर बेटा बिगड़ गया तो बाप का कर्तव्य है बेटा को सुधारो। ये टूरा पढ़न जाए रोज रोटी धर के, अउ स्कूल में रेंगत रेंगत खाए। बड़का घर के बाबू हे, सज्जन बाप के हरामी औलाद हे, वो बिगड़ा हुआ हे। तो गुरुजी मन कहिन, बाबू बैठ के खा रे, भगवान के प्रसाद भोज बाबू, बैठ के खाना गा बाबू। के हम नहीं खान जी, रेंगत रेंगत खाबो। अउ कलेक्टर आदेश दे दे, कोनो लइका ला नहीं पीटबे, पास करबे, चाहे कसनो होए होती। मोला का करे बर हे गुरु किहिन, रेंगत रेंगत खा बाबू। हे, मैं नहीं खां जी रेंगत रेंगत, खा, हाँ, मोर बैठे बैठे मैं नहीं खां। तो गुरुजी मन विचार चलिन, काबर बड़का घर के बाबू हे, चलो ओकर बुआ ला कह देबो, समझा दिही, आने दिन बैठ के खाही। तो उनके घर लाइन तो गौंटिन मुहूटा में बैठे रहे, किसे आ रहा गुरुजी मन, गौंटिया आहे का गौंटिन, कोला अंग तो हे, तो किसे आ रहा, तोहर बाबू के बारे में चिट्ठी कहे रथे एको शब्द, हाँ, तो कोला अंग जाना किहिन। तो गुरुजी मन कोला अंग कहे गिन, कह देबे बैठ के खाही कह के। तो ओकर बुआ थारी में भात ला देख के धर के कोला में कूदत कूदत खात रहे। तो गुरुजी मन समझिन ट्रांसफार्मर गड़बड़ हे इहाँ के कहिन, हाँ? साला कंपनी ले गड़बड़ हे कहिन। पूरा तो रेंगत रेंगत खाथे, ओकर बुआ कूदत कूदत खाथे। तो काला समझाबो कहिन, ये कंपनी ले बिगड़े हे बेटा। तो सज्जनों, मोर कहे के उदाहरण की भाव हे राम कथा, सुनि वशिष्ठ के वचन सुहाए, सुनत सकल द्विजन सब आए। जितने ब्राह्मण थे, जितने गुरु थे, कहीं अगर हम शुभ बेला में जाते हैं तो निमंत्रण की आवश्यकता नहीं है गुरुदेव। इस रामायण सुनने के लिए प्रत्येक व्यक्ति को आप निमंत्रण नहीं दिए हो, लेकिन वो आते हैं, वो महान आत्मा है। हमला तो निमंत्रण करे, टाइम बताया, देवी सिंह महाराज, फन्ना तारीख के आपको आना पड़ेगा। लेकिन आप कहीं ऐसे संत बैठे हैं जिन्हें उन्हें राम कथा का पता नहीं है, लेकिन वो हमारे गांव के लिए वो महान है। बोलिए राजा रामचंद्र की। ये बाहर के जितने हैं उसके लिए ताली बज रहा है। वो संत है हमारे राम कथा का। ये परिवार सुधारने का ये ग्रंथ है। इस पावन पर्व में भगवान की राज संपन्न की बेला में अभी हमार परम श्रद्धेय, परम सम्मानीय सार्वजनिक रामायण समिति की तरफ से जोरदार हमारे युवाओं को धन्यवाद दें आप लोग। ये 100 रुपया भगवान में दान राशि करिन, भगवान मन के प्रसाद ला स्वीकार करें ठाकुर जी। परम श्रद्धेय छबीलाल जी बढ़िया 21 रुपया भगवत में चढ़ोतरी करिन राम राज्य की शुभ बेला में। और आज के पावन पर्व में हमार राम कथा सुंदर ये जो हैं सार्वजनिक रामायण समिति जो हमर यहाँ के हैं, हमारी युवा पीढ़ी, उन्हें शुभ आशीर्वाद प्रदान करे भगवान, उन्हें सद्ज्ञान सद्बुद्धि दे।